ٹنڈوآدم में अल ख़िदमत फाउंडेशन पारां अखियुनि जे वायरस जे रोक लाइ तालके अस्पताल टिंडवादम में कैंप लॻाई वई। कैंप जो इफ़्तिताह तालके अस्पताल टिंडवादम जी MS डॉक्टर कुलसूम उमरानी ऐं साईं इकबाल अली शाह कयो, जंहिंमें मशहूरु अखियुनि जे सर्जन डॉक्टर अब्दुल वहीद शेख अखियुनि जे इन वायरस खां बचाव बाबति ॿुधायो। हिन कैंप में 500 मरीज़नि जो मुफ़्त मुआइनो कयो वियो ऐं दवाऊं पिणु ॾिनियूं वयूं, जॾहिं त कैंप में अमीर जमायत इस्लामी सां गॾु ज़िलई सदर अब्दुल गफ़ूर अंसारी, मुश्ताक अहमद आदिल, सदर अल ख़िदमत फाउंडेशन टिंडवादम ऐं सां गॾु ज़िले जे सैयद तौसीफ़ अली शाह, राव अकरम समेत तालके अस्पताल जे डॉक्टरनि, फील्ड मैनेजर इसरार उल हक़ पिणु शिरकत कई। वफ़ारज़ा, इबरत न्यूज़, टिंडवादम।